बैठी आड़ में। क्या बात है। अरे समधिन बैठी आड़ में और जी समधी बैठे जुगाड़ में। समधिन बैठी आड़ में और समधी फिरे जुगाड़ में। हाँ। वाह। क्या बात है। अच्छा, उन्हें भैया ही के लाए काय, देखो, इतने बड़े आओ ने। अच्छा, रिश्तेदार हैं, सो भरवा दो। अरे समधिन बैठी आड़ में, अरे समधिन बैठी आड़ में, सब समधी फिरे जुगाड़ में। समधिन बैठी आड़ में जी, समधी फिरे जुगाड़ में। अब देखो, अरे समधिन है जा गोरी नारी, अरे समधिन है जा गोरी नारी। हमारे सम्मानित छोटे लाल राजपूत जी दौलतपुर, उनकी तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। के समधिन, अरे समधिन हमारी गोरी नारी और खूब अपरखें करी ब्यारी, खूब अपरखें करी ब्यारी। लेकिन समधिन भी का कह रही? का कह रही समधिन? अरे आ जाओ मोरे आंगना। हम तो जई ताक में बैठे, तुम कब नु बुला रही हो, हम पहुंच जाए। जैसे तो तुमसे कह रही। हाँ। ए आ जाओ मोरे आंगना, सरक आओ बारे साजना। आ जाओ मोरे आंगना, सरक आओ बारे साजना। लेकिन एक बात और कह रही समधिन। के आज टीला में लग रहो नौनो। बिल्कुल। आज टीला में लग रहो नौनो, जैसे बरसत होवे सोनो, जैसे बरसत। सो समधिन चलो तुम सार में। काय के लाने? तो ये अपन भुसाट अटाई की कहते तो हम मानते, सार में का लेवे चले जाएं। सार में चले, अपन भैंसा ने चरवे डारे आएंगे। के समधिन चलो तुम सार में, काय समधी फिरे जुगाड़ में, समधिन बैठी आड़ में और समधी फिरे जुगाड़ में। फिर से भैया मुकेश राजपूत जी, उनकी तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। तो मैं कह रही थी कि चलो समधन साड़ में, लेकिन वे का कह रहे हैं समधी साहब से? का कह रहे हैं? कि समधी बड़े मजाकी रे। और आप पर देखो, उन्हें देखो, उन्हें बिल्कुल देखो। हाँ। पूरो वोल्टेज तुमसे ही बन रहो, इतेक मेओ नहीं बन रहो। फिर दादा को देखो। के समधी बड़े मजाकी रे, सो पकड़े पूंछ पड़ाकी रे। समधी बड़े मजाकी रे, पकड़े पूंछ पड़ाकी रे। समधी को तो ऐसे करम फूटे। भाई साहब, एक ही तो हती जे करें, पड़ाकी पूंछ पकड़े। बिल्कुल, हमें सार में लो आ गए थे, बे कह रही, समधन कह रही। बे ईसे पकड़े बैठे पड़ाकी पूंछ के आय हाय रे मजबूरी, हमई भैंस छुटा गई भूरी। सो हम पराए पकड़े के बेटा जिन जाओ तुम, बाना चौखन दे। सो हम पकड़े बैठे के आय हाय रे मजबूरी, हमई भैंस छुटा गई भूरी, मेओ पड़ा लगो डिड़ियावे। वो बेचारो भूखन मर रहा। मेओ पड़ा लगो डिड़ियावे, और बिना दूध के ऊखो गोरी रात नींद ना आए। आय हाय रे मजबूरी, हमई भैंस छुटा गई भूरी। आय हाय रे मजबूरी, हमई भैंस छुटा गई भूरी। क्या बात? बे कह रही कि तुम्हारी भैंस छुटा गई, तो का कर लो, सुनो। आओ। एक कुत्ता पाल लो ओ मोरे नए समधी, कुत्ता पाल लो, एक कुत्ता पाल लो ओ मोरे नए समधी, कुत्ता पाल लो। एक कुत्ता पाल लो, एक कुत्ता पाल लो, एक कुत्ता पाल लो, एक कुत्ता पाल लो, कुत्ता पाल लो, ओ मोरे नए समधी, कुत्ता पाल लो, कुत्ता पाल लो, ओ मोरे नए समधी, कुत्ता पाल लो। क्या बात? और सुनो का कह रही। आओ। हमारे भैया करण सिंह जी दौलतपुर, ये कह रहे पूर्व प्रधान, वाह, आप प्रधान हो और 20 रुपये कड़ रहे तुम। तालियां बजाओ पूर्व प्रधान जी के। लेकिन का कह रहे? क्या कह रहे? कुत्ता काय को पाले? काय के लाने बता रहे? फिर तो हम कुतिया ही पालें। का? हाँ? कुतिया में जो मजा नहीं है जो कुत्ता में है। अरे आजकल की कुतिया इतनी बदमाश ने हो गई भाई साहब। हाईवे पे चले जाओ, कुतिया एक ही मरी नहीं दिखाए, पूरे कुत्ता ही कुत्ता मरे डरे। कुत्ता फिरता ही बावन ने है। तो कुतिया बदमाश ने कहानी के नहीं? एक आधा ही कुतिया मिल जाती हमें डरी तो हम मानते कि हाँ जी बदमाश ने नहीं हो। हैं? का कह रही, सुनो तो। आओ। अरे कुत्ता की पूंछ जैसे समधी की मूछ, हत्था फेर लो, ए हत्था फेर लो, ओ इनको भीतर बओ बिल्कुल जक नहीं ले रहो। कभऊँ उठ उठ जात, कभऊँ बैठ जात। वाह। हैं? हमें ऐसा लगत इनकी कुतिया ब्यान है। ए हत्था फेर लो, ए हत्था फेर लो, ए हत्था फेर लो, ओ मोरे नए समधी हत्था फेर लो, मोरे लो, ओ मोरे नए समधी हत्था फेर लो। क्या बात? जो तैयार है बिल्कुल फेरबे। हाँ, सेल्फ स्टार्ट है। सेल्फ स्टार्ट नहीं है, वो भी अब सब अपनी अपनी व्यवस्था में होत कि का समय पे नजर हो जाए। हैं? और फिर पकी अमियाँ मिल रही होए, पकावे ही नहीं धन्य। काय? ए समधी आन परे समधनिया, भीतर भग जाओ समधी आन परे। ए समधी आन परे समधनिया, भीतर भग जाओ समधी आन परे। ए समधी आन परे समधनिया, भीतर भग जाओ।